नचनिए कारण कनिया के भुलाइए गइला एगो नचनिए कारण कनिया के भुलाइए गइला। चलिए हमनी के निकल गए बानी श्री रामपुर स्टेशन के लिए। जितना लोग भी वीडियो को शेयर करे ज्यादा से ज्यादा और एक्टर छोटू यादव रिकॉर्ड चैनल के सब्सक्राइब करो। आगे आइए। आधी आधी रतिया प्रिया मुरतिया लेके जानो ओकर नचियो लेके जानो नाच के नशा में दूगो रोटियो नहीं खालो दूगो रोटियो नहीं खालो जाए पिया कमाई कुल्ही उड़ाइए गइला हो उड़ाइए गइला एगो नचनिए कारण कनिया के भुलाइए गइला एगो नचनिए कारण कनिया के भुलाइए गइला। नेट स्लो चलता लागल रही अभी जुड़ल रह सब लोग। बाजी बाजी तनका आगे ढूकी फिर पीछे से फूकी। अरे की दहिया में बांधी के टाइम हमारो में घुस जाइब गोरी तोरा खाली एयरटेल आ तरफ